जोहार भैरो, जय आदिवासी। नाम अख़दत का आदिवासीर ही समुदाय नू गोठ नू रआ लगियर हुल्लो नू, और आर अलग-अलग प्रकार ही नलख नना लगियर। आम इसेनुम तमा गे उज्जा गे आर शिकार ती एकला मला, पहें आर खेती गृहस्थी नना लगियर, और कृषि कार्य ईद ओन्टे आर ही मेन काम रहचा। तम्है उज्जा गे आर खेती बाड़ी ननर की आर ख़ेस्से कमाबआ लगियर और मने रकम ही फसल उपजआ लगियर और अदिन आर ओना मोख़ा लगियर। अदी ही संगे संगे आर शिकार हूँ नना लगियर, इंजो पिटा लियर, ओसगा लवआ लियर और मने रकम ही जानवरन हूँ आर मोख़ा लगियर। अत्तु ती आर तम्है जिंदगिन चलाबआ लगियर, उज्जा गे आर उर्मी प्रकार ही नलख नना लगियर। तो आम इसेनुम ओन्टे रहचा चिच्चा खेती गृहस्थी। तो खेती नन्ना, फसल उपजाना, ईद कुँड़ुख़ आदिवासीर ही मेन काम रहचा। और आर तम्है समाजन टिकाबआ गे आर एसान काला लियर, असान गेम ख़ल्ल खुड़ी कमआ लियर, मन्नन मासन खंडा लियर, और आर खेती गृहस्थी गे आर अड्डा कमआ लियर, और अन्नु आर ख़ेस्से, रहड़ी, दाली, इसुंग, सरसों, का मनी, ढड्ढा, उर्मी, लुटनी गुट्ठिन आर परदआ लियर, इदआ लियर, उइया लियर, ख़ोता लियर, और आर ही मेन ओन्टे संगे चिआ गे रहचा आद अड्डो ओय। ओय अड्डो तिकिम रहचा चिच्चा, आरिन नाबा गे, उइया गे, ख़ोता गे, दुधी ओना गे, उर्मी गेम आद अड्डो गने आर संगेम रआ लियर। अन्ने बेसे इसान हूँ इदा ईर नाबा लगनर, नाबना ती ईर अड्डो गुट्ठी तिम ईर पराय अक्कुन बहुत बगेर नाबनर, और अक्कुन पुना जमाना नू अक्कुन मशीन बरचकी रई, क्रेशर मशीन गुट्ठी, ख़ेस्से नाबा गे, उइया ख़ोता गे, चेड़आ गे गुट्ठी, अब मशीन ही इस्तेमाल हूँ नन्नर। और अक्कुन गुट्ठिम हूँ कुँड़ुख़ आदिवासीर तम्है पच्चा हनी सिस्टम नना मल्ला अम्बका आर अक्कुन हूँ पालन नन्नर अदिन, और आर खेती बाड़ी आर अड्डो गोहला तिम नन्नर और ख़ेस्सन गुट्ठी नाबा गे आर अड्डो गोहला तिम नाबनर। तो एरादत कि इसन इदा ईर नाबा लगनर। और इतरा कुँड़ुख़ आदिवासीर एसान रअनर आर बुसऊ बछरी अदिन आर माचा नू लदनर। तो इसन हूँ इदा एरादत, इसन इदा माचा कमचकर रअनर। और एन्ने मल ईमा गे, और इसन ईमा लग्गी, असन एन्ने कमनर, और इसन मल ईमी, अन्ने अड्डा नू टंगरा नू हूँ लदनर, और असन ख़ेख़ेल हूँ उइनर, और अदिन नगद झापनर ते सुइनर, और अड्डो ओय गे, और जेठे लहरा गे, बुसुन बछाबअनर, और अदिगे मंडी ख़क्खरी, ओय अड्डो गे जेठे नू एन्दरा हूँ मा ख़क्खरी, जमा तर ख़ैका मनी काली, औंगे ती आर जेठे नू बुसुन बछाबअनर की अड्डो गे चिअनर। तो ईद ओन्टे छोटे बड़ा जानकारी हिके और नमा गे अख़ना हूँ चाहिए दिम। तो और हूँ ओर्मारिन जोहार, जमारिन धन्यवाद।